अगर आप मन ला ना बिना मेकअप के अपन चेहरा में पाउडर चाहिए, तो आप मन ला रोड में स्वागत है। अगर आप मन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में रोड में बने स्विमिंग पूल देखना है, तो आप मन के स्वागत है भाटागांव के रोड में। अपन रोड में चलहू ना, तो आप मन के फेफड़ा में उतना ही धूल धक्कड़ जाही, जितना सिगरेट पीने वाला में जाथे। बाहुबली को कटप्पा ने क्यों मारा, ओकर जवाब मिल गे रहिस हे। ये रोड कब बनी, तेकर जवाब दे दे भैया। हमू मन पूछत हन, 3 साल हो गए कि रोड बनत काबर नहीं है, अउ कतका दिन लगही। मीनल चौबे घर 1.5 किलोमीटर दूर रहे के बाद भी ओला ये ध्यान नहीं है कि मैं अपन मोहल्ला के सड़क ला पहले बना दऊं, ओकर बाद रायपुर के सड़क ला देखे बर जाऊं करके। जेन स्थिति बनत हे, स्विमिंग पूल के अलावा नाला अउ नदी बने के भी संभावना ज्यादा दिखत मोला, काबर मानसून आ गए, 2-4 दिन अंदर मानसून आ जाही, बरसात आ जाही, ओकर बाद में तो सड़क बनना नहीं है, प्लांट बंद हो जाही, डामर प्लांट हा। कि कोई बात करे बर काबर आही? ये सरकार सुते का करही मन आके? न किसान मन के बात ला सुनत हे, न मजदूर मन के बात ला सुनत हे, न जंगल कटत हे।